We want Kosal State. Kosal State, Kosal State. We want Kosal State. Kosal State, Kosal State. রাস্তাঘাটে মার হাবা কোসলাঞ্চলে উৎকল বন্দনা নাই চলে নাই চলে, নাই চলে। কোসলাঞ্চলে উৎকল বন্দনা নাই চলে নাই চলে, নাই চলে। জয় কোসল জয় কোসল। জয় কোসল জয় কোসল। কোসলে পশ্চিম ওড়িশার নেতা মন্ত্রী সাবধান সাবধান, সাবধান। We support জয়নারায়ণ মিশ্র We support, we support. We support জয়নারায়ণ মিশ্র We support, we support. আরে পশ্চিম ওড়িশার এমপি এমএলএ সাবধান সাবধান, সাবধান। জয় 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 কোসল জয় কোসল, জয় কোসল। জয় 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 কোসল জয় কোসল, জয় কোসল। We want Kosal State. Kosal State, Kosal State. We want Kosal State. Kosal State, Kosal State. যদি বি আসবে সে 144 লগাবে আর আমার অঞ্চল কে আসবে আউ কে কৌছন যে জয়নারায়ণ মিশ্র ইতিহাস পড়িবার কথা তো মুই সেই আজ্ঞা কু কহিমি আপনার মাধ্যমে কহবা লাগি চাহমি যে সে মহাশয়টা আসিকি যে সাউথ কোসল উপরে আমার যেন ইতিহাস আছে সে নিজে পড়বার কথা আর সে কৌছন যে আমি ইতিহাস পড়বার কথা তো জয়নারায়ণ মিশ্র যেন বি স্টেটমেন্ট জন আমি তার পুরা সমর্থন করছু আর পশ্চিম ওড়িশার 2 কোটি জনসাধারণ জয়নারায়ণ মিশ্রঙ্কর সাঙ্গে অছু বিরোধ হবা যদি আমার অঞ্চলর নেতাকে সেন বিরোধ হবা তো তাকর অঞ্চলর নেতাকে বি আমি পশি দেউ নাই আমার জয়নারায়ণ মিশ্র যেন বিरोध কলে যে আমি উৎকল মিশবাটা ভুল লা বলিকি তাকর স্টেটমেंट के जेन उपकूल ओडिशार जेतकी नेता थिले जेन माने कि याद विरोध करूछन से ताको हम विरोध करी उत्कल पताका उत्कल वाले को ये जलालु इन ताकर पुष्पपुतलिका दाह कलु और आम जयनारायण मिश्र के फुल दम रे सपोर्ट करूँ और जदि उपकूल ओडिशार केनसी जेनसी नेता माने इताकर जयनारायण मिश्र एगेंस्ट स्टेटमेंट देजन तार सेमाने जदि आमर पश्चिम ओडिशा के आसबे तो तांको अंडामाड़ करा जिबा बोलिकी आम कौशल सेना तरफ चेतावनी दो आमर मुई जयमिनी साहू मिश्र आज्ञा के यहाँ विरोध करा होजे केते लोग ताके पागल भी कहूछन तांको पागल भी कहूछन जदि भी आमको कौशल स्टेट दरकार पागलपंथी जरूरी है इटा तो आरंभ होइजे मुई आपनक मानकर थ्रू मुई तामने आमर सरकार राज्य सरकार हो कि केंद्र सरकार के मुई जनाबार लगे चाहमी जे काना सरकार केन जिनिस के टाकी जेन परिस्थिति आमर तेलंगाना रे हला काना हे परिस्थिति हेले अगर हमको कौशल स्टेट मिलबा जदि भी से लगी तमने सरकार टाकी से लगी आम प्रस्तुत अच्छु तो से परिस्थिति हबार आगु आमर कौशल स्टेट आमको दरकार आउ जब से परिस्थिति चाहून बोले आमर कौशलवासी काना सबू कौशल भेड़िया मैंने तैयार अच्छन से परिस्थिति भी हवा जय कौशल।